संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला ये प्रश्न क्रमांक 2 ला हल करके आप मन ला दिखाहूँ। ठीक है, ये का बोलत हे, गुणनफल ज्ञात कीजिए। ठीक है, तो यदि आप मन ला गुणनफल, ये जो प्रश्न हवय, एला आप मन ला स्वयं से हल करना है, तो आप मन ला भिन्न के जो गुण पढ़ाए हंव, वोला जाके देखे ल पड़ही। वो वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में देत हंव संगवारी हो, जाके देख लूहू, तो ये प्रश्न आप मन खुद से हल कर सकत हव। अउ यदि आप मन ला केवल नियम जानना है, तो ओकर ऊपर वीडियो बनाए हंव, गणित के महत्वपूर्ण नियम कहिके हवय। ठीक है, वो वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में देत हंव, यदि आप मन जाके वोला देख लूहू, तो ये प्रश्न ला आप मन हा खुद से हल कर सकत हव। ठीक है, तो फिलहाल अभी हमन हा चलो ये प्रश्न ला हल करथन। तो ये हमन ला प्रश्न दे हे पहला, ठीक है, एकर हमन ला का ज्ञात करना है, गुणनफल ज्ञात करना है। ठीक है, तो एकर बर मैं लिखत हंव हल। ठीक है, हल लिखे के बाद येला चिन्ह सहित लिख देथन, ये ऋण 8 हरे। ठीक है, अउ यह का हरे, धन 5 हरे। ठीक, अउ ये ह का हरे, धन 4 हरे। ठीक है, अब एकर गुणा करना है, है ना, तो गुणा करथन, तो पहली ये दोनों के गुणा कर लेथन। ठीक है, तो धन, ये वाला संख्या कैसे है, ये वाला ह ऋण है। ठीक है, ये वाला ह का हवय, 5 ह धन है, तो ऋण अउ धन के गुणा हमेशा का होथे, ऋण होथे। ठीक है, एकर सेती ये मेर जो आही वो ऋण में आही, तो 8 पंचे कतका होगे, 40। ठीक है, अब 8 पंचे 40 होगे। अब का बचिस, ये गुणा, है ना, ओकर बाद ये 40 ला लिख लो कोष्टक म, है ना, अउ ए मेर का हवय हमर मेरा धन 4। ठीक है, तो आप मन ला पता चलिस कि ये ऋण 40 कैसे आइस, 8 अउ 5 के गुणा होइस तो 40 आइस, अउ ऋण अउ धन के गुणा होइस तो ए मेरा ऋण आगे। ठीक, अब आप मन ला येकर गुणा करना है, तो ऋण अउ धन के गुणा का होथे, ऋण अउ धन के गुणा होथे ऋण। ठीक है, अब आप मन ला 40 अउ 4 के गुणा करना है, तो 40 अउ 4 के गुणा करहा, तो 4 शून्य 0 अउ 4 चौक 16, तो कतका ही आप मन मेरा 160, तो ये मेरा आप मन ह लिख दहा 160। ठीक है, तो यही ह का हरे आप मन के आंसर हरे। ठीक है, उत्तर हरे। ठीक है संगवारी हो, तो एक बार अउ समझा देत हूँ, ये प्रश्न दे रहिस हे, हल करके चिन्ह के साथ लिखेन, ये ऋण अउ धन के गुणा ऋण होथे, तो ये ऋण लग गे, 8 पंचे 40 होइस, ये धन 4 ला लिख देन, ये दोनों के जब गुणा होइस तो का मिलिस, 160। तो संगवारी हो, ये तरीका से ये हा हल होगे। ठीक, तो आप मन ला अतका ला लिखना है, ये वाला हिस्सा ला। ठीक, ये मैं आप मन ला केवल समझाए बर हल करेंव। आगे बढ़थन संगवारी हो, अब एकर हमन ला गुणनफल ज्ञात करना है। ठीक है, तो एकर गुणनफल ज्ञात करे बर एला एक बार मैं ह हल करके लिख लेथंव। ठीक है, है ना, अब ये दोनों के गुणा कर देथन, तो कोई भी संख्या से आप मन शून्य ला गुणा करहू तो आप मन ला शून्य मिलथे। ठीक है, अउ फिर से ये दोनों के आप मन जब गुणा करहू तो आप मन ला का मिलही, शून्य के साथ गुणा करहू तो शून्य ही मिलही। ठीक है, तो यही ह का हरे आप मन के आंसर हरे। ठीक है, अउ यही हरे आप मन के उत्तर। ठीक संगवारी हो, ये शून्य ह। ठीक, काबर कोई भी संख्या म जब आप मन शून्य के गुणा करथव तो आप मन ला शून्य मिलथे। ठीक है, पहली 9 के गुणा शून्य मेर होइस तो शून्य होगे, अब शून्य के गुणा ऋण 2 मेर होइस तो फिर से शून्य होगे। ठीक संगवारी हो, अब ये हमन ला प्रश्न दे हे, एला हमन ला का करना है, हल करना है। ठीक है, तो एला मैं एक बार चित्र सहित लिख लेथंव, गुणा धन 6 गुणा धन 3। ठीक है, तो का करथन, पहली ये दोनों के गुणा करथन, तो एक ठो का हवय, ऋण हवय, एक ठो का हवय, धन हवय। ठीक है, तो ऋण अउ धन के गुणा, तो ऋण अउ धन के जब गुणा होथे तो ऋण अउ धन के गुणा का होथे, ऋण। ठीक है, तो ये मेर का लगही, ऋण के चिन्ह, है ना। अब 42 के गुणा 6 मेर होही, तो चलो करव, 42 के गुणा 6 मेर, 6 दूनी 12 की 2, हाथ में आय 1, 6 चौक 24 अउ 1 25, कतका मिलिस, 252। तो एमे लिख देथन 252। ठीक, अब एती बर का बचिस, 252 गुणा ये धन 3 ह। ठीक है, हाँ, अब आप मन ला का करना है, ये ऋण है ना, ये ऋण अउ ये धन के गुणा, तो ऋण अउ धन के गुणा का होथे? ऋण होथे, ठीक है। अउ 252 के गुणा काकर में होही आपके? 3 मेरा। तो चलो गुणा करो, 252 के गुणा 3 मेरा, 3 दूनी 6, 3 पंचे 15 की 5, हाथ में आए 1, 3 दूनी 6, 1 7, कतका होइस? 756। तो ये मेर लिख दो आप मन 756, ठीक है। तो ये जो आइस, ठीक है, यही हरे आप मन के आंसर और यही हरे आप मन के उत्तर, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, अब ये चौथा प्रश्न के हमन गुणा करथन, तो एला मैं हल लिखे हूँ। हल के बाद का करबो, एला चिन्ह के साथ लिख लेथन। ये धन 5 गुणा ऋण 75 गुणा ऋण 7, ठीक है। अब ये दोनों के गुणा करथन तो एक ठो धन हवय, एक ठो ऋण हवय, तो ये धन और ये ऋण के जब गुणा होही तो धन और ऋण के गुणा का होथे? ऋण, ठीक। तो एकर सेती एकर जो उत्तर आही वो है ऋण म आही, है ना। तो 75 के 5 मेर गुणा करना है, तो चलो करो, 75 के 5 मेर गुणा, 5 पंचे 25 की 5, हाथ में आई 2, 5 सत्ते 35 अउ 2 37, कतका होइस? 375। तो मैं लिख दो 375, ठीक है। गुणा एती का है? ऋण 7, ठीक है। तो ऋण और ऋण, तो ऋण और ऋण के गुणा का होथे? मेरा लिखो, ऋण और ऋण के गुणा का होथे? धन होथे, ठीक है। तो ये ऋण और ये ऋण के गुणा होगे तो धन होगे, है ना। अब 375 के गुणा 7 मेर करबो, तो 375 के गुणा 7 मेर, ठीक। 7 पंचे 35 की 5, हाथ में आई 3, सती सती 49, तो 7 सत्ते होइस 49, ठीक है। तो 49 के, 49 और ये 3, 49 और 3 कतका हो गए? 52। तो 52 की 2, हाथ में आई 5, ठीक है। 7 तिया 21, 21 और 5 26, तो ये मेर ऐसे लिख देथन, तो कतका आ गए? 2625। तो ये मेर लिखो आप मन 2625, ठीक है। तो ये जो आइस, ठीक है, ये आप मन के हरे आंसर, ठीक है, या फिर बोला एला उत्तर, ठीक। संगवारी हो, ए प्रश्न ला हमन हल करथन, एकर गुणनफल ज्ञात करबो, तो एमे लिख देथन पहली हल, ठीक है। हल लिखे के बाद प्रश्न ला चिन्ह सहित लिख देथन, ठीक, ऋण 25, है ना, और ये मेर का हवय? धन 8, ठीक। तो पहली ये दोनों के गुणा होही, है ना, तो ऋण और ऋण के गुणा का होथे? मेर आप मन ला बताए पड़ही कि ऋण और ऋण के गुणा का होथे? धन होथे, ठीक है। तो ये भी ऋण में है, ये भी ऋण में है, दोनों के बीच में गुणा के चिन्ह है, तो ऋण और ऋण के गुणा धन, ठीक है। अब 30 और 25 के का करना है? गुणा करना है। तो चलो गुणा करथन हमन हा 30 और 25 के, ठीक। तो 5 शून्य 0 और 5 तिया 15, ठीक है। अब 2 शून्य 0 और 2 तिया 6, ठीक है, जोड़ दो तो 0 5, एक कतका आगे? 7, तो 750, ठीक है। तो ये मेर आही 750, ठीक। अब का हवय? गुणा के चिन्ह हवय, तो गुणा लगाओ, एती का है? धन 8, ठीक है। अब दोनों धन और धन में हवय, तो ये मेर धन अउ धन के गुणा का होथे? धन होथे, ठीक है। तो दोनों के गुणा करे पड़ही हमन ला, काकर? 750 अउ 8 के, ये दोनों के जो जब गुणा होही तो धन अउ धन के गुणा धन। अब 750 अउ 8 के गुणा करना है, तो 8 शून्य 0, 8 पंचे 40 की 4, हाथ में नहीं, 8 पंचे 40 के 0, हाथ में आई 4, 8 सत्ते 56 अउ 4 60, ठीक है। तो कतका आगे? 600, ठीक। तो ये मेर आप 6000 आहे, तो ये मेर आप मन लिखा 6000, ठीक। तो ये जो आहे, ये हरे आप मन के आंसर, या फिर बोल सकत हो हरे हा उत्तर, ठीक संगवारी हो। तो संगवारी हो, ये वाला प्रश्न ला हमन ला हल करना है, एकर गुणनफल ज्ञात करना है, ठीक है। तो लिख देथन हल। हल लिखे के बाद हमन का करबो, ये दोनों के पहली गुणा करथन, ठीक है। तो ऋण और ऋण के गुणा का होथे? तो ये मैं बता देता हूँ कि ऋण अउ ऋण के गुणा का होथे? धन होथे, ठीक है। तो ऋण 8 अउ ऋण 12 में ऋण ऋण के गुणा होही तो एमेर धन मिलही। अब 12 अउ 8 के गुणा होही तो 12 अट्ठे कतका होथे? 12 अट्ठे होथे 96, ठीक। अब एती बर का हवय? गुणा ऋण 30, ठीक है। अब का होही, ये दोनों के फिर से आप मन ला गुणा करना है, ठीक। तो धन अउ ऋण के गुणा का होथे, येला आप मन ला मैं बता देता हूँ कि ये धनात्मक है तो धन गुणा ये ऋणात्मक है तो ऋण, तो ये दोनों के गुणा करबो, धन ऋण के गुणा ऋण होथे, ठीक है। तो एमेर लिख देथन ऋण, ठीक है। अब 96 अउ 30 के हमन ला गुणा करना है, तो 96 अउ 30 के गुणा करथन, शून्य के पहाड़ा शून्य बार कट गे, 3 छक के हो गे 18, हाथ में आई 1, अउ 3 निया 27 अउ 1 28, ठीक है। जब ये जोड़बो तो 0882, ठीक है। तो कतका आइस? 2880। तो एला लिख देथन 2880, ठीक। तो ये जो आइस, ये हरे आप मन के आंसर, या फिर एला बोल सकत हो हरे आप मन के उत्तर, ठीक है संगवारी हो। तो ये तरीका से आप मन के ये जो हमर प्रश्न क्रमांक दूसरा रहिस हे, येला हमन हल करेन। संगवारी हो, यदि जो समझाएं अगर समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल ही झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप ला मिलही, अउ आप मन वो वीडियो ला सबले पहली देख पाहू। साथ ही प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और ना ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो कोशिश करव आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। यदि वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव तो आपसे भी एक निवेदन है मोर कि हमर ये छत्तीसगढ़ म हजारों लाखों लइका ऐसे हवय जेकर माता पिता मन कम पढ़े लिखे हवय। यदि आप मन भी कम पढ़े लिखे हव तो आपके पास एक मौका हवय कि आप अपन घर म बैठ के अपन लइका ला भी अपन तीर म बैठार के अउ मोर साथ मिल के अउ अपन भाषा म ये गणित जैसे विषय ला पढ़ सकत हव और साथ ही खुद शिक्षित होके अपन लइका ला भी आप मन शिक्षित बना सकत हव। एकर से का होही, आप शिक्षित होहू, आपके लइका शिक्षित होही, ओकर लइका शिक्षित होही, तो आने वाला जो छत्तीसगढ़ के भविष्य है, जो आने वाला हमर समाज है, जो आने वाला छत्तीसगढ़ के पीढ़ी है, वो एक शिक्षित भविष्य के रूप म हमर सामने आही। देखव संगवारी हो, यदि आप मन सीखना चाहत हव, संकोच करे के कोई बात नहीं है। काबर जो पढ़ाई लिखाई हवय वो जिंदगी भर काम आथे, अउ सीखे के कोई उम्र नहीं होवय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।